सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर करें और बेल बटन घंटी को दबाना न। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। पूजावा के जहिया बारात आई हो, पूजावा के जहिया बारात आई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो, हाँ सचो कहतानी हमर फाट जाई हो, ओकरा अंगना में ना हमर लात जाई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज आई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। पूजावा के बारात आई लागत हरदी अब देह भइल पियर, हमरा से दूर हमर हो जइहे डियर, हो जइहे डियर, हो जइहे डियर। लागत हरदी अब देह भइल पियर, हमरा से दूर हमर हो जइहे डियर, गलिया ऊपर दोसर के हाथ जाई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो, पूजावा के जहिया बारात आई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जहिया बारात आई हो, सचो कहतानी राहुल राजधानी के बोला के बखान में, अमित असी धीरे से कहलस कान में, कहलस कान में, कहलस कान। राहुल के तो बोला के बखान में, अमित के कहलस धीरे से कान में, जबले जियब प्यार ओकरा साथ जाई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो, पूजावा के जहिया बारात आई हो, सचो कहतानी हमर फाट जाई हो। रोशनपुर सपहा।